थ्व रेडियो नेपाल खः। नेपाल भाषा समाचारया लसकुस, जि रुबी श्रेष्ठ। कन्हय्‌निसें न्ह्याइगु 14क्वःगु महाधिवेशनया निंतिं नेपाली कंग्रेस केन्द्रीय कार्य समितिया बैठक थौं च्वनीगु ग्वसाः दु। पार्टी केन्द्रीय कार्यालय सानेपा यलय् थौं सुथसिया 11 ता ई लिपा च्वनीगु बैठकय् केन्द्रीय कार्य समितिया जः, दुजः व ब्वनामि दुजः पिनेगु ब्वतिया निंतिं इनाप यानागु पार्टी कार्यालयया मू छ्याञ्जे कृष्ण प्रसाद पौडेलं पिथंगु विज्ञप्तिइ न्ह्यथनातःगु दु। नेपाली कंग्रेसं 14क्वःगु महाधिवेशन कथं न्हू नेतृत्व ल्ययेगु निंतिं चुनावया ज्याझ्वः पिथंगु दु। ज्याझ्वः कथं नेतृत्व ल्ययेगु निंतिं मंसिर 27 गते मतदान जुइ। कंग्रेस केन्द्रीय निर्वाचन समितिया कथं महाधिवेशन प्रतिनिधि लिपांगु नाधल मंसिर 24 गते सुथसिया 10 ता इलय् जुइगु व उम्मेद्वारया मनोनयन दर्ता मंसिर 25 गते सुथसिया 10 ता ई लिपानिसें 5 ता ई तक जुइ। थथे दाबी विरोधया ई 25 गते सनिला 7 ता इलंनिसें 9 ता ई तक तःगु दुसा उम्मेद्वारया न्हापांगु नाधल पिथनेता व हे दिनया चान्हय्‌सिया 9 ता इलंनिसें 12 ता ई तक जुइ। ज्याझ्वः कथं मनोनयन लित कायेगु निंतिं मंसिर 26 गते सुथसिया 11 ता ई तक व उम्मेद्वारया लिपांगु नाधल पिथनाः मंसिर 27 गते सुथसिया 8 ता इलंनिसें भोट क्वफाइगु निर्वाचन समितिया संयोजक गोपाल कृष्ण घिमिरें म्हिगः पिथंगु सूचंसं न्ह्यथनातःगु दु। निर्वाचन सिधये धुंकाः सभापति पद भोट ल्याः खायेवं मेगु भोट नं ल्याः खाइसा चुनाव नापां स्वापू दुगु फुक्कं ज्याझ्वः राष्ट्रिय सभागृहसं जुइगु निर्वाचन समितिं धाःगु दु। थ्व हे दथुइ नेपाली कंग्रेसं केन्द्रीय निर्वाचन समितिं पार्टीया 14क्वःगु महाधिवेशनया निंतिं खुगू धलया आचार संहिता पिथंगु दु। निर्वाचन समितिं उम्मेद्वार च्वनीपिं केन्द्रीय समितिया जः, दुजः व महाधिवेशन प्रतिनिधि, पार्टीया शुभेच्छुक, समर्थकतय्‌गु निंतिं आचार संहिता पिथंगु खः। निर्वाचन समितिया संयोजक गोपाल कृष्ण घिमिरें म्हिगः पिथनादीगु आचार संहिता कथं उम्मेद्वारीया प्रचार प्रसार याःबलय् भिजिटिङ कार्ड व सामान्य अपिल विवरण याये फइगु, तर सुयागुं नं व्यक्तिगत चरित्रय् किचा लाइगु यानाः प्रचार प्रसार यायेत पंगः थनागु धाःगु दु। थथे भृकुटी मण्डप महाधिवेशन लागा जःखः 500 मिटर लागा दुने निर्वाचन नापां स्वाइगु छुं नं कथंया प्रचार ज्वलं तयेत पंगः थंगु दुसा चुनाव लागा दुने दुहां वनीपिं जःतय्‌त मोबाइल यंके मदइगु आचार संहिताय् न्ह्यथनातःगु दु। नेपाली कंग्रेसया 14क्वःगु महाधिवेशनया निंतिं पार्टी दुने नेतातय्‌गु थःथःगु समूहया उम्मेद्वार ल्ययेत खँल्हाबल्हा ब्याकाच्वंगु दु। संस्थापन पक्षं पार्टी सभापति व प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवा हे हानं सभापतिया उम्मेद्वार दय्‌कीगु धाःगु दुसा जः दुजःतय्‌गु उम्मेद्वारी सुनं सुनं याइगु क्वमचाःनि। भालाकुबिया च्वंपिं नेतातय्‌सं प्रदेश सभापति व आकांक्षी नाप खँल्हाबल्हा ब्याकाः धलः पिथनीगु ग्वसाः दु। संस्थापन पक्षं जः दुने उम्मेद्वारतय्‌गु नां धलः ल्ययेत थौं हानं बैठक च्वनीगु ग्वसाः दु। थथे संस्थापन इतर पक्षं सभापतिया मंकाः उम्मेद्वार ल्ययेगु निंतिं खँल्हाबल्हा ब्याकाच्वंसां नं क्वःछिना याः धाःसा ल्यं दनि। नेपाली कंग्रेसया विधानय् 167म्ह दुजःया केन्द्रीय समिति च्वनीगु व्यवस्था दु। उकी 33म्ह मनोनित जुइसा 134म्ह चुनावी धेंधेंबल्लाः वइगु व्यवस्था याःगु नेपाली कंग्रेस नेता अभिषेक प्रताप शाहं धयादिल। 134म्ह मध्ये 35म्ह खुला केन्द्रीय दुजः जुइ। ल्यं दुपिं 99म्ह थीथी क्लस्टरं ल्यइ। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं 2072 सालया शक्तिशाली बुखाचं नोक्सान जूगु सम्पदा दय्‌केगुलिइ वःगु ग्वाहालि भविष्यया निंतिं नापं नाला काये बहःगु कनादीगु दु। राष्ट्रिय पुनर्निर्माण प्राधिकरणं पुनर्निर्माण उत्थानशीलतापाखें धइगु मूल नारा नापं ग्वसाःग्वःगु पुनर्निर्माण नापंया अन्तर्राष्ट्रिय सम्मेलनय् राष्ट्रपति भण्डारीं नोक्सान जूगु पूर्वाधार व संचार दय्‌केगुलिइ नेपालं याःगु संकल्प पूवंकेत ताःलाकूगु कनादिल। वय्‌कलं प्राधिकरणं ताःलाकूगु दस्तावेज विपद जोखिम म्हो यायेगुलिइ ज्ञानया भण्डार कथं ज्या यायेगु कनादिल। राष्ट्रपति भण्डारीं विपद लिपा पुनर्निर्माणय् नेपालं वःगु लब सय्‌केगु अनुभव अन्तर्राष्ट्रिय सम्मेलनय् कालबिल यायेगु नेपालया महत्तं जाःगु उपलब्धि जूगु धयादिल। नेपाली कंग्रेसं 14क्वःगु महाधिवेशनया निंतिं महाधिवेशन प्रतिनिधि पिनेगु न्हापांगु नांधल सार्वजनिक याःगु दु। कंग्रेसया केन्द्रीय निर्वाचन समिति वःगु 43 मा व 10 मा महाधिवेशन प्रतिनिधि कथं न्हापा नांधल पार्टीया वेबसाइट पाखें सार्वजनिक याःगु खः। कंग्रेसया 14 क्वःगु महाधिवेशन कन्हय् येँया भृकुटी मण्डपय् न्ह्याइगु ग्वसाः दु। अर्थमन्त्री जनार्दन शर्मा भुखाय् लिपा क्षति जूगु ऐतिहासिक, सांस्कृतिक सम्पदा व निजी आवास पुनर्निर्माण 90 प्रतिशत पूवंके धुंकूगु व ल्यं दुगु संरचना हानं दयेकेगु ज्यायात नं थाय् बियाः पूवंकेगु कनादीगु दु। थौं तक जुइगु सम्मेलनय् थःगु छेँ, सांस्कृतिक सम्पदा, सार्वजनिक पूर्वाधार दयेकेगु, जीविकोपार्जन व आर्थिक पुनर्स्थापन व सुशासनया थीथी पक्षय् याःगु अनुसन्धानमूलक प्रस्तुति नापं विषयगत गोष्ठी नाप यायेगु ग्वसाः दु। उपराष्ट्रपति नन्दबहादुर पुनं मानव अधिकार रक्षा यायेत सकसिनं थःथःगु लागां भूमिका म्हिते माःगु कनादीगु दु। 73 क्वःगु अन्तर्राष्ट्रिय मानवाधिकार दिवस व 13 क्वःगु मानवाधिकार महाभेलाया म्हिगः येँ उलेज्या यानाः उपराष्ट्रपति पुनं शान्ति प्रक्रिया पूवंकेगु विषयत विश्वया ध्यान नेपालपाखें क्वसाला च्वंगुलिं सकल मानवाधिकार कर्मी छप्पा जुयाः उखेपाखे ध्यान बीमाःगुलि बहः बियादीगु दु। उपराष्ट्रपति पुनं मानवाधिकार महासन्धि न्ययेगु, त्वनेगु, च्वनेगु, स्वास्थ्य, शिक्षा नापं स्वतन्त्रता नकसां माये दइगु हकया रक्षा यायेगु हे मानव अधिकार जूगु ताय्कूगु जूसां नं स्वास्थ्य व शिक्षा ब्याकं दां त्वःते मफुगु कनादिल। राष्ट्रिय मानवाधिकार आयोगया नायः तपबहादुर मगरं सकल पुचः, लागा व वर्गं उतिग्यंक मानवाधिकारयात छ्यले दइगु कनादिल। उगु इलय् थ्व दँया मानवाधिकार राष्ट्रिय महाभेला कदर हना 2078 वरिष्ठ अधिवक्ता कृष्ण प्रसाद भण्डारीयात व मानवाधिकार राष्ट्रिय महाभेला कदर हना 2077 भदुमान घलेयात हंगु खः। संचार व सूचना प्रविधि मन्त्री ज्ञानेन्द्र बहादुर कार्कीं राष्ट्रकवि माधव घिमिरेया म्हगस पूवंकेत सकल पक्ष छप्पछति जुयाः न्ह्यज्याः वने माःगुलि बहः बियादीगु दु। संचार व सूचना प्रविधि मन्त्रालयं ग्वसाःग्वःगु ज्याझ्वःसं राष्ट्रकवि घिमिरेयात किपा दुगु हुलाक टिकटय् न्हापांगु तांचा तयादिसें मन्त्री कार्कीं वय्कःया नामय् टिकट पिहां वःगु देय्या हना नापं जूगु न्ह्यथनादिल। राष्ट्रकवि घिमिरेयात सकल नेपाःमिपिन्सं न्ह्यलुवाया कथं नाला काये फइगु धयादिल। राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टी राप्रपाया कार्य समितिया म्हिगः येँ च्वंगु न्हापांगु मुँज्या समान विचारधारा दुपिं नाप एकता व सहकार्य यायेगु क्वःछिगु दु। पार्टी केन्द्रीय कार्यालय धुम्बाराइसं मुँज्या समान विचारधारा दुपिं मनू, पार्टी, धार्मिक संघ संस्था नाप एकता व सहकार्यया निंतिं सहलह यायेत समिति स्वनेगु महामन्त्री डाक्टर धवल शमशेर राणां पिथंगु विज्ञप्ति न्ह्यथनातःगु दु। वइगु स्थानीय तह निर्वाचनयात क्वचाय्केत स्थानीय तह निर्वाचन परिचालन समिति न्हापांनिसेंगु दु। प्राविधिक शिक्षा व व्यावसायिक तालिम परिषद सीटीईभीटीं थीथी 15 गू कलेजयात मेगु सूचं पी मकाइबलय् तक प्रमाणपत्र तह नर्सिङ ज्याझ्वःसं भर्ना मकायेत उजं बीगु दु। म्हिगः छगू विज्ञप्ति पिथंसें भर्नाया निंतिं आवेदन ब्यूपिं विद्यार्थीपिन्त उमिगु ध्यबा लित बीत थ्व 15 गू कलेजयात उजं नापं बीगु खः। थज्याःगु उजं Nobel Medical College Teaching Hospital प्राली मोरङ, national medical college Parsa, BNB nursing college यल, नागरिक कम्युनिटी टिचिङ हस्पिटल ख्वप, नारायणी सामुदायिक हस्पिटल चितवन, College of Medical Science Chitwan, Alka Institute of Medical Science Alka Hospital यल, नेपाली सेना स्वास्थ्य विज्ञान संस्थान येँ, काठमाडौं model hospital, school of nursing येँ, खसा अथे हे मनमोहन Memorial Institute of Health Science यल, ओम हेल्थ क्याम्पस येँ, मणिपाल College of Medical Science Kaski, Lumbini Medical College and Teaching अस्पताल पाल्पा, देवदह मेडिकल एण्ड रिसर्च सेन्टर रूपन्देही व नेपालगंज नर्सिङ क्याम्पस कोहलपुरयात नं भर्ना मकायेत उजं बीगु खः। नेपाल व फ्रान्स दथुइ पर्यटन प्रवर्धन यायेत थःथःया सहकार्य यायेगु विषयसं खँल्हाबल्हा बियागु दु। थुकिया निंतिं नेपाल पर्यटन बोर्डया कार्यकारी प्रमुख डाक्टर धनञ्जय रेग्मी व नेपालया निंतिं फ्रान्सेली राजदूत गिल्स बाउ दथुइ नापलानादीगु खः। नापलाया ज्या निगू देय् दथुइ पर्यटन प्रवर्धन यायेगु कथं ग्वाहालि व सहकार्य यासें बांलाःगु व भिंगु अभ्यास कालबिल यायेगु खँ बहः बीगु दु। सरकारं देय् न्यंक 12 दँनिसें 18 दँ तकया उमेर पुचःयात कोरोना खोप बीत्यंगु दु। स्वास्थ्य व जनसंख्या मन्त्रालयया कथं फाइजर व मोडर्ना खोप बीगु धाःगु खः। म्हिगः 284म्हय्‌सित कोरोना भाइरस संक्रमण पुष्टि नापं याःगु दु। रेडियो नेपालं नेपाल भाषा समाचार पूवन। सुभाय्।